नमस्कार दर्शक बंधु चंद्र आलोक आपण मानक स्वागत एवं अभिनंदन। आज सभ्य मनुष्य समाज मध्य मनुष्यर सभ्यता अग्रगति कर चली अग्रगति मध्य शिक्षा सामाजिक राजनीतिक अर्थनैतिक उन्नति होउछि एक गुरुत्वपूर्ण अंश। ये उन्नति को अग्रगति को किभली भाव प्रतिबंधक सृष्टि करुछि जाति जाति द्वारा गोटे गोष्ठी बा गोटे समाज बा गोटे देश किभली भाव रसातल को चली जाए यही कथा जने भावुक चिंताशील जने समाज संस्कारक सामाजिक डॉक्टर मनोभाव रखि व्यक्ति ही बुझीपे जापे प्रकृतर जाति केते प्रतिबंधक सृष्टिकारी से बोधे भीम भाई कहती स्त्री पुरुष दुही को गढ़ी आज ये स्वरूप देख द्वितीय जाति तीन जाति नहीं सुजने कर विवेक। स्त्री पुरुष दुही को गढ़ी आज ये स्वरूप देख द्वितीय जाति तीन जाति नहीं सुजने कर विवेक। हेले आज 6743 जाति से 6743 जाति को एसटी एससी ओबीसी माइनॉरिटी बा जनरल ये पांचटी भाग में विभक्त करा जायछि। आ से एसटी एससी ओबीसी माइनॉरिटी जनरल को भारतीय संविधान स्वीकार करिछि किंतु जाति को पशु व्यवस्था बोली जाति को एक नीच मनोभाव बोली संविधान व्यवस्था रे भारत शासन रे तार मर्यादा मिली पारि नाही। सियाड़े कहती भीम भाई मुक्ति खोजिले जाति नहीं जाति खोजिले मुक्ति नहीं। ये प्रश्न उठे बंधुगण ये जाति कला किए कला ये जाति कहीं कला केते बेले तैयारी कला को समय तैयारी कला को परिस्थिति तैयारी कला ये जाति हेबा द्वारा कहार लाभ हैला ये जाति हेबा द्वारा कहार क्षति हैला। सतरे ये जाति पशु व्यवस्था नुहे कि बंधुगण सबु जाति रे भल लोक अछंती खराब लोक मध्य अछंती आस्तिक अछंती नास्तिक अछंती एवं वास्तविक मध्य अछंती। जाति रे धरी चलिले आमे उन्नत जीवन यापन करि परिबा नाही जदि न्याय को धरी चलिबा ताले निश्चित भाव रे उन्नत जीवन यापन एक मनुष्यर सार्थकता पूरण करिपारिबा। सेहिथिपाई प्रत्येक क्षेत्र रे जातिर आलोचना हुए सेहिथिपाई बोधे जाति संगठन मध्य करा जाए जाति ना रे संगठन सांविधानिक सांगठिक ना रे जाति संगठन हेले ए जाति द्वारा आमे किभली लाभ पाउछु बा जाति संगठन करी हमर किभली उन्नति होउछि आ जाति रे प्रकृत रे आमे एकता हे पारुछु कि जातिर उद्देश्य को आमे पूर्ण करि पारुछु कि को गले जाति जाति मध्य रे समानता रहिछि जाति रे एकता रहिछि किंतु आमे एक होई काहे कि न्याय करि पारुना एठी प्रश्न उठुछि। आपण जदि देखिबे चेहरा रे आमे समस्त एक चेहरा देखिबे ए भारतीय मानक चेहरा मिसे कलर रे मिसे आकृति रे मध्य मिसे जेमिति किछि आमे कहू श्यामल वर्ण बा मागुर गोरा बोली कहू लोकल भाषा रे हम भारतीय मानकर श्यामल वर्ण तथा आकृति देखिबे नाकर आकृति मिसिबो पाटीर आकृति मिसिबो गालर आकृति मिसिबो अर्थात मुहर आकृति मिसिबो नखर आकृति मिसिबो दांतर आकृति मिसिबो चेहरा एक वर्ग मध्य एक वंशगोत्र मध्य एक देखिबे नाग बाघ माझी धंगड़ा माझी राउत पात्र प्रधान भई दीप सुना सुनानी माझी धगड़ा माझी एभली अनेक वर्ग
ଅନେକ ଗୋତ୍ର ପରସ୍ପର ମଧ୍ୟରେ ସମସ୍ତଙ୍କ ସହିତ ମିଶେ, ଚେହେରାରେ ମିଶେ, ବଂଶଗତରେ ମିଶେ, ପୂଜା ପାଠରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଏକତା। ଯେତେବେଳେ ଭାରତୀୟମାନଙ୍କର ପୂଜା ପାଠ ହୁଏ ସମସ୍ତେ ପୂର୍ବ ଦିଗକୁ ମୁହଁ କରି ଶୂନ୍ୟ ପରବ୍ରହ୍ମକୁ ଉପାସନା କରି ସାମ୍ନାରେ ଦୀପ ଜାଳି ଏକ ହାଣ୍ଡି ବା ମାଠିଆ ସାହାଯ୍ୟରେ ବା ହାଣ୍ଡିଙ୍କ ସାମ୍ନାରେ ଦୀପ ଜାଳି ଆମେ ପୂଜା ପାଠ କରୁ। ଚାଉଳ ଗୁଣ୍ଡକୁ ସମ୍ମାନ ପୂର୍ବକ ଚାଉଳର କଲରରେ ରୂପାନ୍ତରିତ କରି ସେଇ ଅନାଦି ପୁରୁଷ ବା ସେଇ ସୃଷ୍ଟିକର୍ତ୍ତା ସେ ପରମାତ୍ମାଙ୍କୁ ଆମର ଭାରତୀୟ ମାନଙ୍କର ପୂଜା କରିବାର ଏକ ପରମ୍ପରା ରହିଛି। ଚେହେରାରେ ଏକ, ବଂଶଗୋତ୍ରରେ ଏକ, ପୂଜା ପାଠରେ ଏକ, ଦେବତାରେ ମଧ୍ୟ ଆମର ସମସ୍ତେ ଏକ। କଣ କୁହାଯାଏ ନା କାହ୍ନା ଭୈରବ ମହାଲକ୍ଷ୍ମା, ବାବୁରେ ଠାକୁରାଣୀ ବୁଲା ରଜା, ଦୁଲା ଭୀମା ଲଙ୍କେଶ୍ୱରୀ ଦନ୍ତେଶ୍ୱରୀ ସତୀ ବୁଢ଼ୀ ମୁସୁରୀ ଖାଇ, ମାଣିକେଶ୍ୱରୀ ସମଲାଇ, ବାବୁରାଇ ସମସ୍ତେ ଏକ। ସମସ୍ତଙ୍କ ଘରେ ଘରେ ସମସ୍ତଙ୍କ ଗାଁରେ ଏମାନେ ପୂଜା ପାଠ କରନ୍ତି। ସେଇ ଜାଗାରେ ଜଣେ ଏସଟି, ଜଣେ ଏସସି, ଜଣେ ଓବିସି ଯଦି ଉପସ୍ଥିତ ନ ହେବେ ତାହେଲେ ସେଇ ପୂଜା ପାଠ ମଧ୍ୟ ଆଗକୁ ବଢିପାରେ ନାହିଁ ବା ସେଇ ପୂଜା ପାଠ ସମାପନ ହେଇପାରେ ନାହିଁ। ଆମ ପୂଜା ପାଠରେ ମଧ୍ୟ ଏକ, ଦେବତାରେ ମଧ୍ୟ ଏକ, ଆମ ପିତୃପୁରୁଷରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଏକ, ଯାହାକୁ ଆମେ ସମ୍ମାନ କରୁ ସମସ୍ତଙ୍କର ପୂଜ୍ୟ ହେଉଛନ୍ତି ସେଇ ଏକ। ଫିର୍ ବି ଆମେ ଏକ ନୁହଁ, କାହିଁକି? କାହିଁକି କିଏ କରୁଛି ବିଭାଜନ? କଣ ପାଇଁ କରୁଛି ବିଭାଜନ? ଏ କଣ ମାନବିକତା? ଏ କଣ ଏକତା? ଏ କଣ ନ୍ୟାୟ? ବନ୍ଧୁଗଣ, ପୂଜା ପାଠରେ ଏକ ହେଲୁ, ବଂଶଗତରେ ଏକ ହେଲୁ, ଦେବତାରେ ମଧ୍ୟ ଏକ ହେଲୁ, ଚେହେରାରେ ମଧ୍ୟ ଏକ ହେଲୁ, ଆଉ ସବୁଠାରୁ ବଡ଼ ପ୍ରମାଣ ହେଉଛି ଆମେ ସମସ୍ୟାରେ ମଧ୍ୟ ଏକ, ଅସୁବିଧାରେ ମଧ୍ୟ ଏକ। କାହାର ଜମି ଅଛି ତ କାହାର ଜମି ନାହିଁ, କାହାର ଘର ଅଛି ତ କାହାର ଘରଟିଏ ନାହିଁ, କାହାର ଗାଡି ଅଛି ହେଲେ ପେଟ୍ରୋଲ ପକେଇବା ପାଇଁ ପଇସା ନାହିଁ, କାହାର ପୁଅ ଅଛନ୍ତି ବାହାଘର ହେଇପାରୁନାହିଁ, କାହାର ଝିଅ ଅଛନ୍ତି ବାହାଘର ହେଇପାରୁନାହିଁ, କାହାର ସରକାରୀ ପ୍ରୋତ୍ସାହନ ଅଛି, କାହାର ସରକାରୀ ପ୍ରୋତ୍ସାହନ ନାହିଁ, କାହାର ସୁନ୍ଦର ଘରଟିଏ ଅଛି, ବିଜୁଳି ଲାଗିଛି, ସେ ବିଜୁଳି ବତୀ ଜଳାଇବା ପାଇଁ ବା ବିଜୁଳି ବିଲ୍ ଦେବା ପାଇଁ ପଇସା ନାହିଁ। ଏଇ ସମସ୍ୟା ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ଅଛି। এই অসুবিধা এসটি, এসসি, ওবিসি, মাইନরিটি ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ଅସୁବିଧା ଅଛି। ଅସୁବିଧା ମଧ୍ୟ ଏକ, ଡିଏନଏ ମଧ୍ୟ ଏକ, ସବୁଠାରୁ ସୁନ୍ଦର ପ୍ରମାଣ, ସବୁଠାରୁ ସୁନ୍ଦର ପ୍ରୁଫ ଡିଏନଏ, ଡିଅକ୍ସି ରାଇବୋ ନ୍ୟୁକ୍ଲିକ୍ ଏସିଡ, ଯାହା ରକ୍ତର ପ୍ରମାଣ, ତାମ୍ବ ପତ୍ର ପ୍ରମାଣ ନୁହେଁ, କି ଭୁଜପତ୍ରର ପ୍ରମାଣ ନୁହେଁ, କି କାଠର ପ୍ରମାଣ ନୁହେଁ। କାଠକୁ କିଏ କୃତ୍ରିମ ଭାବରେ ତିଆରି କରି ପ୍ରୁଫ୍ କରିପାରେ, ଭୋଜପତ୍ରକୁ କୃତ୍ରିମ ଭାବରେ ଲୋକାୟତ କରି ପ୍ରୁଫ୍ କରିପାରେ, କିମ୍ବଦନ୍ତୀର ପ୍ରମାଣ ମଧ୍ୟ ସେ ଦେଖେଇ ଦେଇପାରେ, ପ୍ରୁଫ୍ କରି ଦେଇପାରେ ଭୁଲ ବଶତଃ। କିନ୍ତୁ ବନ୍ଧୁଗଣ, ଡିଏନଏ ପ୍ରମାଣ, এই ডিএনএ ପ୍ରମାଣକୁ କିଏ ତିଆରି କରିପାରିବ ନାହିଁ। ଆମେ ଯଦି ଲୋକାଲ ଭାଷାରେ କହିବା এই ডিএନଏ ହେଉଛି ଆତ୍ମା। ଆତ୍ମା କଣ? ଆତ୍ମା ହେଉଛି ଅଜର ଅମର, ସେ ବାୟୁରେ ଉଡେ ନାହିଁ, ନିଆଁରେ ପୋଡେ ନାହିଁ, ଜଳରେ ଭାସେ ନାହିଁ, ସେ କେବେ ବିନାଶ ହୁଏ ନାହିଁ। ଲୋକାଲ ଭାଷାରେ କହିଲେ ତାକୁ ଆତ୍ମା ବୋଲି ଆମେ କହୁଛୁ। ଠିକ ସେମିତି ତାର ପ୍ରକୃତ ବିଜ୍ଞାନ ରୂପ ବା ବିଜ୍ଞାନ ପ୍ରମାଣ ହେଉଛି ଡିଏନଏ, ଡିଅକ୍ସି ରାଇବୋ ନ୍ୟୁକ୍ଲିକ୍ ଏସିଡ। ଏ ମଧ୍ୟ କେବେ ମରେ ନାହିଁ, ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ବର୍ଷ, କୋଟି କୋଟି ବର୍ଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ବଞ୍ଚିକି ରହେ ବା ରହିଛି ମଧ୍ୟ। ସେ ଡିଏନଏ ପ୍ରମାଣ ଦେଇଛି ଆମେ ଏକ, ଫିର୍ ବି ଆମେ ଏକ ହେଇପାରୁନାହିଁ। କାହିଁକି? ডিএনএ প্রুফ দেই সারিছি আমি এক। তো এই জাতি সংগঠনরে অনেক জাতি, অনেক গোষ্ঠী জাতি নাঁরে চালিছি। সেই জাতি নাঁরে দঙ্গা ফসাদ, জাতি নাঁরে চাকরি কটা, জাতি নাঁরে গণধর্ষণ, জাতি নাঁরে অন্যায় অনীতি, জাতি নাঁরে
ମାନବିକତାକୁ ନଷ୍ଟ एते जाति संगठन थिला परे मध्य आमे काहींकि प्रकृत न्याय प्रकृत उन्नति प्रकृत मानविकता जहाँ प्रकृति दत्त जिनिस जहाँ प्रकृति आमको देइछि प्रकृत न्याय हवा कथा प्रकृत स्वाधीनता मिलिबा कथा प्रकृत उन्नति हवा कथा प्रकृत शांति आसीबा कथा जहाँ प्रकृति देइछि से प्रकृतिर दान को आमे काहींकि पूरण करि पारुना हमर कार्यकलाप मध्य एक जेतेबेले जाति संगठन हुए किछि लोक किछि सांग साथी को डाकी आनंती किछि बंधु बांधव को डाकी आनंती किछि साई पड़ोसा को डाकी आनंती आ मीटिंग बसी कहंती तमे सभापति मो सेक्रेटरी तमे कोषाध्यक्ष से उपसभापति एई भली भाबरे जाति संगठन तैयारी हुए हम कार्यकलाप मध्य एक से छाड़ पत्र कथा उठा जाए से फोटो बिकिबा कथा उठा जाए के बीजेपी रे रहंती किए कांग्रेस रे रहंती किए बीजेपी रे रहंती किए कम्युनिस्ट रे रहंती समस्त राजनीतिक दल रे रहंती सब जातिर लोक से राजनीति संगठन मान करे रहंती किंतु बंधुगण राजनीति पार्टी रे सिना रहंती जेतेबेले राजनीति रे हमर अधिकार आसीबा कथा भाई भाव आसीबा कथा भाईचारा तैयारी हवा कथा सही कथा जाति समाज मान करे प्रचार प्रसार बा आलोचना होय नाही काहे की एटा मो प्रश्नवाची सृष्टि करूछि आपन पाखरे जे मना जाति समाज रे अछंती आमे मध्य अछु ठीक कथा किंतु से शिक्षित बुद्धिजीवी से सचेतन व्यक्ति को मो प्रश्न रहिबो जदि आमे जाति उन्नति पई संगठन करिछु जदि जाति संगठन हमर मानविकता पई करिछु जदि हमर जाति संगठन न्याय पई करिछु जाति हमर संगठन संस्कारित हेबार पई कहिछु जदि आमे जाति संगठन समस्त को एकता न्याय बंधुभाव स्नेह श्रद्धा रे चलिबा पई करिछु ताहले जेतेबेले से कांग्रेस बीजेपी बीजेडी कम्युनिस्ट समाजवादी ठारू आरंभ करी अनेक दल मानक राजनीतिक संगठन मानक आम लोक मैंने आम जाति संगठन पदाधिकारी मैंने थांती से माने कहीं जातिर उन्नति पाई से जातिर मौलिक वृत्ति कथा कहती ना बा जाति थिबा न्याय को कहीं उपस्थापन करती ना भारतीय संविधान दि जाइथिबा से जातिर भाई भाग कथा रिप्रेजेंटेशन कथा कहीं उठाती ना यहाँ आज प्रश्नवाची सृष्टि करे बंधुगण ठीक अच्छी आम भाई भाग कथा कहू कौटी कह केतेबेले कहू जेतेबेले आमे समाज रे थाउ बा भाई पाखरे थाउ समाज गोष्ठी रे ए कथा चर्चा हुए नहीं किंतु परिवार मध्य चर्चा हुए एटा होची मो भाग मो एटा छाड़ीबी नहीं ए गोटे डिसमिल पाई मु थाना को जीवी कोर्ट को जीवी कचेरी को जीवी ए कथा आमे कहू आ सेई गोटे डिसमिल पाई हजार हजार टंका खर्च करी समय नष्ट हुए समय अनुसार जीवन मध्य चली जाए हत्या मर्डर मध्य हुए से भाई भाग पाई सही भाई भाग पाई टंका हो सुना हो जमी हो जेकोसी द्रव्य हो से भाई भाग पाई जीवन चली जाउछि किंतु देश रे जो भाई भाग अछि भारत संविधान रे जो एसटी एससी ओबीसी माइनॉरिटी को भाई भाग दिया जाइछि बा अस्पृश्य जाति छुआ जाति पछुआ जाति पाणिखिया जाति जा लोकल भाषा रे कहा जाय से जाति मान को भाई भाग दिया जाइछि से जाति संगठन पदाधिकारी सभापति सेक्रेटरी कोषाध्यक्ष उपसभापति बा जेते सब कर्मकर्ता कहीं कि या ऊपर गोटे मध्य आलोचना करती ना कि ऊपर प्रेसर दिए कौन हो पारे यही कथा प्रमाण पाखरे मु चर्चार विषय पर छाड़ुछि बंधुगण संविधान कहूँ जिसका जितना संख्या बारी उसका इतना हिस्सेदारी जो जातिर जेते भाग जेते संख्या से अनुसार भाग दिया हेले ए जाए कौन सी जाति लिखित आकार आंदोलन करी केबे मध्य निजर जातिर हक अधिकार को साब्यस्त करिवार पाई कौन से सरकारी क्षेत्र में जाए हक मागी ना किछि आडंबर पूर्ण कथा कही किछि समाजर धन संपत्ति को संचय करिवार पाई किछि नियम प्रणयन करंती समाज रे केमिति अधिक खर्च न हेबो अपव्यय न हेबो सेहि पई अनेक नियम योजना करंती प्रणयन करंती किंतु समाज को सरकार ठारू केमिति तांकर न्याय्य अधिकार आसी पारिबो बा समाज को
ସରକାରଙ୍କ ଠାରୁ ବା ବାହାରୁ କେମିତି ସମାଜକୁ ସେ ପଇସା ଆସିପାରିବ, ସେ ଧନ ଆସିପାରିବ, ତା ଉପରେ କେବେ ମଧ୍ୟ ଚର୍ଚ୍ଚା କରନ୍ତି ନାହିଁ। ଏଇଟା ହେଉଛି ଆଜିର ଏକ ବୁଦ୍ଧିଜୀବୀ ମହଲର ନିଶ୍ଚୟ ପ୍ରଶ୍ନବାଚୀ ବା ନିଶ୍ଚୟ ପ୍ରଶ୍ନ ଉଠିବାର ଏକ ପ୍ରଶ୍ନବାଚୀ। ତେଣୁ ବନ୍ଧୁଗଣ, ଜାତିରେ ରହୁଛୁ ଠିକ ଅଛି, କିନ୍ତୁ ଜାତି କେମିତି ଆଗକୁ ଯିବ ଆଉ ଜାତୀୟ ମାନ୍ୟତା ପାଇକି ଆମେ କେମିତି ସୁନ୍ଦର ଜୀବନଯାପନ କରିପାରିବା, ତାର ସମ୍ବିଧାନ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ସହଯୋଗ ଦେଇଛି। ତା ଉପରେ ମଧ୍ୟ ଚର୍ଚ୍ଚା କରିବା କଥା। ଯଦି ଜାତି ନାଁରେ ଜୟ ଜୟକାର କରୁଥିବା, ଜାତି ନାଁରେ ଭାବ ବିଭୋଲ ହେଉଥିବା, ଜାତି ନାଁରେ କୌଣସି ରଣନୀତି ରହିବ ନାହିଁ, ଜାତି ନାଁରେ କୌଣସି ପ୍ଲାନିଂ ପ୍ରୋଜେକ୍ଟ ରହିବ ନାହିଁ, ଜାତି ନାଁରେ ହିଁ କେବଳ ଆମେ ଈର୍ଷା ଅହଙ୍କାରରେ ମାତୁଥିବା, ତାହେଲେ ଆମର ମନୁଷ୍ୟ ଜୀବନ ବା ଆମର ମନୁଷ୍ୟର ପ୍ରକୃତ ଉନ୍ନତି ହେଇପାରିବ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ଭୀମ ପୁଣି କହିଲେ, ଜାତି ଖୋଜିଲେ ମୁକ୍ତି ନାହିଁ, ମୁକ୍ତି ଖୋଜିଲେ ଜାତି ନାହିଁ। ସେଇଥିପାଇଁ ବୋଧେ ଭୀମ ଭୋଇ କହିଛନ୍ତି, ଜାତି ଖୋଜିଲେ ମୁକ୍ତି ନାହିଁ, ମୁକ୍ତି ଖୋଜିଲେ ଜାତି ନାହିଁ। ଜାତି ପାଇଁ ଜାଣିବାକୁ ହେଲେ ସେଇ କେନ୍ଦ୍ରକୁ ଯିବାକୁ ପଡିବ। ତ ଆଜି ପାଇଁ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ଏକ ଗୁରୁ ଗମ୍ଭୀର ଚର୍ଚ୍ଚା ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ଉପସ୍ଥାପନ କଲି। ଆପଣମାନେ ଏହାର ବିଷୟବସ୍ତୁ ବା ଉପଦେୟତା ବା ଅବନତି ବା ଉନ୍ନତି ଉପରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଚର୍ଚ୍ଚା କରିବେ, କମେଣ୍ଟ ଦେବେ, ମତାମତ ଲେଖିବେ। ରହୁଛି ଆଜି ପାଇଁ। ଦେଖାବ ପୁଣି ଆଗାମୀ ଏକ ଅଧ୍ୟାୟରେ ସୁନ୍ଦର ପ୍ରବନ୍ଧକୁ ନେଇ। ଧନ୍ୟବାଦ। ଜୟ ଭାରତ, ଜୟ ଜନତା, ଜୟ ନ୍ୟାୟ।